दिन भर घास खाए खातिर करत रहतड़ू। घरा में के कमवा छोड़ दिया तोहरे दिन के लेके अगोरी। ई तो घर के मर्द ऐसन बड़न जाना कि हम माथा गरम करके रख देतड़न जा। बताओ खाना पानी माजल धोवल फीचल कचार और कुल कुल हम करी कि गरु भैंस के सानी या पानी या गोबर पानी करी। अब बताओ कमी सुबह के देखी जी घास बाटे आ कटवा दही तो घसिया ना कटवैले मन भाग गइल हड़न। अब चल गइलन उनकर नानी के हम कौन चीज खियाई। घसिया काट के चल गो रहतन तो हम सनिया ने गोद के खियबो करती आ छोड़ देब ना तो एगो बूढ़ा बाकी लागी करकराई कि घर में खैला के मोटाई गावतड़ी सन। अपने चल के जातन पतरुआ बके अगोरले रहतन दिन रात के जाने कौन चीज खियावेले आ पियावेले ना कि वो करे के दिन रात अगोरतड़न। अरे आव रे हाली हाली कटाव। हेलो ना ना बस निकलते बानी घर से भीड़ नहीं खनू। अच्छा ठीक बा ठीक बा। पैसा कहाँ रखल बा पैसा बा हमरा करेजा में बा। पैसा निकल के दे जल्दी जाई लेट होता। दिमाग खराब बा का दिमाग कैसन खराब पैसा बा? देही? कैसन पैसा हाँ कराती हम लेके दी ना खदी वाला पैसा बा खदी वाला पैसा हम धरू तो के धरुए हम नहीं पैसा धैले असं कब का देख यही पर दिमाग खराब ले ले भूला जले। पैसा दिहनी हाँ। हमके धर देखनी तो ना देखनी तबे तो मांगा तो नहीं देखले तितले ना रहती। एकदम बकचोनर के बकचोनर रह जीव जीवन भर। जीवन भर तोरा चक्कर काम करत करत ढेर बोलता रह तू। काम करत करत आदमी मर जाए। कौन काम खा ले तेरा घर में का काम बा बताओ। एगो बर्तन धोइले तनी में भइल तही घास काट रही और कौन काम बा। अपना पॉकेट में जाके देखनी है कि पैसा बाकी नहीं खे। पॉकेट में से हम पैसा निकाल के धइनी ना पैसा धइले तो बनी कौन के धदी है काला में कलम बहुत अंतर हो जाला। यही के चलते हम ना धरे रह सके पैसा या कौड़ी ध दही बा आ दिन भर में पाचली तनी सब्जी ले के तनी दिहा तनी तेल ले के तनी दे दिहा तो तनी हइका में बाटे पैसा दिया पैसा पैसा अबे पैसा दे तनी तो नौटंकी करता ना दे तो घूम घूम नहरो का कहतले हाथ जोड़ा तनी ओइसन पैसा के जरूरत नहीं खे कि द या तुरंते मांग ना तो तारा के दे दी कि धल निकल जाई ओकरा खातिर न करेजा चाही। यही तरह झमकाओ तरू बिना निकलले बड़ा ना हमको झमकावे के ना देत नहर से आओ तम आप नहीं खे हमर माई बाबू जिया तो न तम पहिरे तो चल ठीक बा यही बात पर का आओ वाला बानू भैया बा के कर तोरे सुन ले रहनी हो बोल दी है हमरो के 2 सीट कपड़ा लेके आई काहे खातिर ना का खत निकल करे जाता काहे अपन बाबू ले कह दो किन के दो हम बाबू ने का कहता हमार बाबू ने खन देता तोर बाबू देता रह बैगन जा तनी खाद लेबे ना हजार तन चल पैसा दे चल भैया चल तुम ना मनब लागत न कि बूढ़ावा मचनिया पर ले चल गुल बड़न आ मर्द हमर घरे होइए नहीं खन आ हमार जीजा बाबा न कि परेशान कइले रहतन ए साली का कहत देवे के बा त कह नइखे देवे के तौनो कह जब घरे नइखे कोई त बुलावे त आ धीरे से दे के आ उनका के भगावे त। हेलो जीजा अरे साली तोहरे अबे नाम तनी 100 साल जेबू हो साली हमार। हाँ तो जियब तबे दे मर के तका दे तहरा की प्रणाम काहे कहलू हो प्रणाम हो जीजा। खुश रह। अरे जीजा बा प्रणाम अरे खुश रह आवाज नहीं जात का ठीक तो बानी का करत तड़ का करतनी कुछ नहीं करता आइल बनी ने बगीचा हो बोला। अच्छा ये बताओ कि तारा के चाहता कि ना काहे ना हो साली तक 1 महीना से कहतनी कि हमके दे दो। हाँ तो सुन को ध्यान नहीं ए दे। जीजा हमारे घर केहू नहीं खे सही में हाँ आव आके लेके चल जइह। का बताइए साली हम कहिया गुलती लेकिन जान कि ल हाँ तो सुना कहा कहिए से आज से होई कि जब मान के चलो हमारे पास मौका रही चाहे टाइम रहे या चाहे देखिए तक के न हम देही बताव तू ना बात सही कहतलू तो सुना बतियाव मत आव आके झट दे लेके चल जा। ठीक बा साली हम आवत ना ठीक बा ठीक बा। ऐसे रेटुआ लेखा रेटत रहेला ए साली ना देबू मजबूरी समझ। अरे दूरी तो होखे तो भातार ले तबे न तहरा के देही कि भतर रही या दे देही लात जूता हमरा खाए के बा कि घर ले बगेदाए के बा
तन देखी तो बूढ़ा बावन की नहीं कौन आवे के तय आगो नि साली गाँव लेकिन बढ़िया बाते साड़ू भाई न गाँव ले बहरी घर बना दिल मन तो ठीक बाते आ गाँव में घर रही तो जैती तो केहू देखित न तो कहित न कि बतावे का सढ़िया आ गइल आ ये तरह बाते सीमान में घर न तो अपन ऐनी अपन काम होइल चलते रह के देखल केहू ना देखल लेकिन एनियो अइले ढेर दिन होला दम बुझाते नहीं है घरवा केने बा साली के गाँव दम बदल लागत आते अच्छा ले देखत चल के आगावा ई भाई हमारा ऐसा जनाइल हो न कि जना तक हमार जीजवा आ गइल न ये अभी तक से ना आइल हमारा लागत न कि ये अपना गाड़ी से नहीं खने आवत ई हो न लो में पों करवाए वाला हम हमारा घर के आदमी है तो झगड़े झंझट न होई का होई तो अब जनाता कि नहीं हम तो नती आवस अब फोन ना लगावे जाइब ए साली ए आगो नि हो जियो बट हे ई का करता हो अरे म अथुर लहाड़ा हो काट दही न त काहे निकल के काट दी ए साली का बताई तू छोट बल तर से तो मांगे में तो लाज न लगता अरे चुप रहा बड़ा आज लजा तड़ बोलैले हनी देवे खातिर त आज लजाए लगल आ नहीं तर फोन कर दो कि देख मजबूरी समझ साली हड़ू मजबूरी बतावे न मांगनी है ले सुनो चलो अंदर क्यों नहीं खाना अरे ना हुआ अब ये रात का बड़ा अब ई डर लगता है साढ़ू भाई खिसियाए आ गाँव में नहीं ख यही से तो आजादी भोगे खातिर गाँव में से जानला कि बहरी घर बनवा सही कहलू हमहू खोजत नहीं गांव में बहरी बनवाले घर बताओ त जनतड़ का गाँव में का होता रहा खइल आ घरे में सुतल घर से बहरी निकलल तो जरूर गली में आवाजाई लागल है आदमी एने तो तहके खूब हवा लागत है सिवन के ना राती हाँ मैं जनतड़ का करना खाटी उठाई ना खेतों में जाके लगा के आराम से सुत जाई ना खेतों में सुतलू हाँ हो हवा ना बहला तो मस्त ने ठंडा लगेला निक लगेला हां सही चलो चलो आबो चलो देख ली आबो जीजा आवा तनी हो डरो न लगता ते साड़ू कहीं देख लिया तब नहीं खंडेरा मत आजकल शौक के बीमारी चलता ते वैसे डर लगता ते आजकल चुप रह ओइले पलंग पर बैठ गल गमने के घर तब बेले उनका सब बीमारी हतले आजकल के बात बतिया तो आई जे रह खाटी निकालो तनी काहे के खाटी निकल बैठे खातिर बैठ उठ नहीं पानी ना पियब ठीक ना झटपट द हमके हम जाई तू हूं ओ कुतैले में आइल बड़ा ना त का कइल जाए बताओ त जे बैठे वर्ष में बाते ठीक कहत रह जाए द लेकिन साली तू बहुत चुरा के रखीला हो हां सुना तारे एहसान हमें जिंदगी भर ना भुलाई ऐसा ही कहत रही है आओ गिनब का द ना हो गिनत का वालू जान तो 5000 बा 1 रुपया कम नहीं के 5000 बना हाँ चला इतना में हम हो जी काम अगर गिने को होई तो तू गिन ली हा मतलब तारा पे भरोसा नहीं है का हो साली बताओ त तू काहे मुँह साली है के हमारे संग मजाक करतलू देखा जीजा हम तारा के देता नहीं कोनो बड़का एहसान करत नहीं खी बुझा गइल अच्छा ठीक बाते साली जान तो हम जाइब न जैसे ही वैसे ही पहलका पगार जे मिली न तैसे ही तार पैसा हम लौटा दी तू लौटा दी हो लेन देन तो ऐसे ठीक रहला दियात रह लियात रह तो केहू देला केहू लेला अगर हम ही तार ले जाइबा ना दे तो तू कहबा के सलीनी हमरा ऐसन बे के देही ना तो ले आ लेके दे ले बात सही कहतलू तब खुश बड़ा ना हां दम पूरा हम खुश नाराज नहीं खा ना एक महीना से बताओ त हम कैसे बहुत आदमी ले मांगनी है केहू ना देला सब हां तार दीदी ठीक है जाना काम खातिर लेके जाता रह उ कली ह आ जैसे हम ताके देले बानी ओ सही तू हमके दी ह दे देव साल तक एक हर बढ़ाइए के देव का टेंशन तोल फोन लगाइब आ कबो हम बोलाइब तो यही ह तो आरा खातिर 12 बजे रातियो को बोलबू न त हम दौड़ल अजीब समझ लू हाफो पॉइंट पर हम त हाफो पॉइंट पर दौड़ल अजीब तार से हम इतना समझ जाए